नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। लगातार भीषण गर्मी से परेशान उत्तर प्रदेश के लोग के राहत मिलने का आसार बाटे, खासकर पश्चिमी उत्तर प्रदेश के क्षेत्र के लोगन के। मौसम विभाग के अनुसार मंगलवार के बारिश का आशंका जतावल गई बाटे, लेकिन खासकर पश्चिमी उत्तर प्रदेश के क्षेत्र में और दिल्ली एनसीआर से सटल इलाका में एक झलक भी देखे के मिलल सोमवार की रात में, जहां पे सोमवार के सुबह चिलचिलाती धूप से लोग के काफी परेशानी का सामना करे के पड़ल। लेकिन दोपहर के बाद बादल लगल और शाम के समय में तेज हवा का झोंका आयल। खैर एकरे बाद बारिश तो ना भइल, लेकिन तेज हवा के झोंका से उत्तर प्रदेश के कई शहर में इसे नुकसान भी देखे के मिलल। लेकिन सोमवार के रात में उत्तर प्रदेश के कई इलाका में बारिश भी भइल, खासकर दिल्ली एनसीआर के इलाका में। लेकिन मौसम विभाग के अनुसार अगर कोनो क्षेत्र में अभी भी राहत नहीं मिले वाला तो पूर्वांचल के क्षेत्र बाटे। पूर्वांचल में जौना तरीका से अभी भीषण गर्मी का माहौल बाटे, ठीक वही तरीका से अभी गर्मी रहे वाली बाटे। आपको बता दें कि मौसम विभाग के अनुसार 7 जून से और भी पारा हाई होके वाला बाटे और 14 जून के आसपास से एक बार फिर मौसम पलटी मार सकेला। पूर्वांचल के भी इलाका में मौसम ठंडा हो सकेला 14 तारीख के बाद। लेकिन पश्चिमी उत्तर प्रदेश में झमाझम बारिश से मौसम सुहावना हो गई बाटे और मंगलवार के भी मौसम विभाग द्वारा बारिश का आशंका जतावल गई बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आपसे जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।